भोले जी और माता पार्वती जी के कमल चरणों में गोड़ छुके गोड़ लगतानी हमार प्रणाम स्वीकार होके। माँ जगदम्बा भवानी के कमल चरणों में गोड़ छुके गोड़ लगतानी हमार प्रणाम स्वीकार होके। सब देवी देवता के कमल चरणों में गोड़ छुके गोड़ लगतानी हमार प्रणाम स्वीकार होके। नीलम दीदी और हरेंद्र भैया के कमल चरणों में गोड़ छुके गोड़ लगतानी हमार प्रणाम स्वीकार होके। सब गुरु भाई बहना के कमल चरणों में गोड़ छुके गोड़ लगतानी हमार प्रणाम स्वीकार होके। आशीर्वाद के चाहना बा। तो आज हम एक सास बहू के बहुते सुंदर शिव चर्चा कथा लेके आयल बानी। तो कथा के आप लोग पूरा सुनी और आनंद उठाई। कथा कबो आधा अधूरा ना सुने के चाहे, काहे खातिर आधा कथा सुनले से परम पिता परमेश्वर और माता पार्वती जी के अपमान होला। पूरा कथा सुनब सभे तो आप लोगन के ज्ञान भी मिली और कथा के रहस्य के बारे में पता चली कि ये कथा से हमके का सीखे के मिला। तो एक बहुते जौन है भक्त भोले जी के रहेली एक शिष्या बहन और उनके साथे देखी का कुछ भइल बा। घर परिवार के लोग निकाल देला, फिर भी उनका जीवन कैसे खुशहाल होला। भोले जी साक्षात उनके जीवन में खुशहाली डाल बनी। तो जब पूरा कथा सुनब तो आप लोगन के आनंद आ जाए। एक गांव में एक शिष्या बहन रहेली और बहन के जौन है एगो बेटा एगो बेटी रहेला। भोले जी के बड़ा भक्त रहेली, भक्ति भाव करेली अपन। लेकिन समय के केहू नहीं जानेला, समय बहुते बलवान होला। मान ली अगला कर्म तो केहू ना जानता कि हम रउरा का को के आयल बनी आ जीवन में का भोग भोगे के बा। लेकिन मनुष्य के शरीर पाके आप सभी सब जानतानी कि हर चीज के आनंद उठा सकीला और अपने जीवन के भी धन्य बना सकीला। तो अगर जब तक ज्ञान के मार्ग नाई अपना सभी तब तक आप लोगन के जीवन धन्य कहाँ से हो सकेला। और चर्चा भजन कीर्तने से तो सीख मिलला। तो एक शिष्या बहन इतना भक्ति भाव करेली, जब उनका लड़का रहेला बड़ा खुशहाल परिवार रहेला। लेकिन अब बहन बेटा के बियाह बर कोयले रहली तब बेचारी मर जाली। जब मर जाली तो देखी भोले जी के भक्त इतना रहेली कि वो अपन जब भक्ति करे जाली तो अपने साथ साथ अपने लइकन के लेके जाली। आज जितना भक्ति वो करेली उतना उनका लड़की भक्त रहेली। भोले जी के अपन गुरु बनौले रहेली। बेचारी जबले माई रहेली तबले तो केहू ना कुछ कहेला, अपन जाली जहाँ जहाँ माई जाली तहाँ तहाँ बेटी अपन जाके भोले जी के भक्ति भाव करेली। लेकिन जब माई मर जाली तो सब केहू टोला मोहल्ला उनका भौजाई यह कहेला कि देखो ना इनके छोटा गोड़ भूसौले ठाड़ घर में के इनके काम धाम ना निक लगता। जब देखो तब भजन कीर्तन, जब देखो तब भजन कीर्तन, आ कहीं चर्चा भजन होता तहाँ पहुँच जाता रे। अब उनके भौजाई के अच्छा ना लगे। अब का कहली, अब लगली कान भरे भाई के कहली कि ऐसा बा कि इनका बियाह शादी क के इनके अपने घरे क दी न रही। हाँ अबे कौनो बात ही हो जाई तो दुनिया संसार का कोई अब बियाह करे योग्य हो गल बड़ी, इनको बियाह को दी। भाई कहला कि ठीक है कहता तू, लेकिन हमार बहनिया तो ऐसा ना हो। बहन हमार भक्ति भाव जरूर करेली, लेकिन जे भगवान के भक्त रहला ओकरे अंदर ज्ञान भी रहेला कि हमारा की का करे के चाहिए का ना करे के चाहिए। लेकिन जनता बानी मेहरारू आए दिन जैसे हमें बाहर से तैसे कान भरल शुरू कर दे। कहला ठीक बा कहताड़ू तो मने अब खोजे तो समय लगी, खोज उसके बहन के बियाह कर देता नहीं। अब बियाह बेचारा खोज के कह दिहला, सब चीज तो संपन्न रहल, लेकिन वो घर में भक्ति भाव पूजा पाठ केहू ना करत रहे। बहन के बड़ा विधि विधान से उनका बियाह शादी कइना, सजी रस्म कइला और विदाई कइला। बहन जब अपने घरे गईली तो जनता बानी जैसे जल बिना मछली तड़फड़ाली, वैसे वो महादेव के ऐसा भक्त रहली कि जैसे उनके काने में आवाज जा वैसे वो व्याकुल हो जा। शरीर घरे रहे लेकिन मन भगवान के शरण में रहे। अब जब अपने ससुरा में गईली तो कुछ दूर पर मंदिर रहल बड़ा सुंदर भोले जी का। अब वहाँ
गौरी शुक्रवार के और सोमवार के बहुत सुंदर वहाँ शिव चर्चा होत रहल। जब शिव चर्चा होत रहल तो जनता बाणी शुरुआत होला परम पिता परमेश्वर जी के नाम से। अब जैसे शुरू भइल हरे बोला हरा बोला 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 हर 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 शिव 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 हर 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 बोला हर बोला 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 हर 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 शिव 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 हर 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 बोला हर बोला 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 हर हर। जैसे भगवान जी के नाम उनके काने में गुजर व्याकुलता लगल सतावे कि कब कहाँ होता आ पहुँच जाती। अब दौड़ के खिड़की पर ताकें, दौड़ के जंगला पर ताकें कि कहाँ महादेव जी के नाम, कहाँ पिताजी के नाम के चर्चा हो रहल बा। लगाता कहीं आसे पास मंदिर बा। अब बेचारी खिड़की से ताकत रहली। वहीं 2-4 दिन अइले भइल रहल तो वही खिड़की राही एक बहिन जात रहली, एक छोटी सी लड़की जात रहली। तो इशारा कोई के बोलौली, कहली कि ये बहिनी आ सुनो, ये कहाँ भगवान जी के जौन है चर्चा होता। कहली कि ये भौजी ना जाना ताड़ू, अरे बगलिए में बहुते सुंदर महादेव जी के मंदिर बा आ वही चर्चा होता। अब कहा कहली ताको ताड़ी की केहू देखबो ना करे, नहीं तो कोई सब के 4 दिन के आई दुल्हनिया का करती बा, कैसे बातचीत कर दिया। हवा के एक झोरा लड्डू और जौन बादशाही जौन भी रहल झपोली खोलली आ एक झोरा भर के वो लड़की के दे दियली। कहली कि ये बहिनी आई ले जा, वही गुरु बहिना लोन के दे दिए, ये प्रसाद भगवान जी के बट जाए। अब प्रसाद भेज दियली, घर में छपटिया ताड़ी आ बैठ के कान लगा के अपन के जौन कहल जरा सापे के कान बना के अपन सुनो ताड़ी महादेव जी के चर्चा। जब चर्चा भजन सुन भैली तो वहाँ हर सोमवार के जौन है भोले जी के बहुत सुंदर चर्चा होके। अब बड़ा सवेरे बेचारी उठ के नहा धो के अपन भोले जी के माला फेरें तो घर में तो केहू कुछ ना कहे, काहे से नई दुल्हन रहली। अब भक्ति भाव केहुए ना जानत रहे, भगवान के चर्चा केहुए ना करे घर में। अब जब 1 हफ्ता बीत गईल आ कहीं चर्चा भजन में ना जा पौली तो फिर वह लड़कियाँ जात रहली तो फिर बोलौली, कहली कि ये बहनी ये कौने कौने दिन यहाँ चर्चा होला। कहली कि यारे हर सोमवार के बड़ा सुंदर भोले जी के चर्चा होला, बहुत ही भीड़ होला, वही भजन कीर्तन सब करेला। कहली तो ठीक है बा, अरे भक्ति में तो शक्ति हैया है आ भक्ति भाव में केहू के ना रोके के चाहे, जेकरा सपरे वो प्रेम भाव से भक्ति भाव कहिए सकेला। अब का कहली सोमवार के दिन रहल, अपन सवेरे उठली, सुबह मुहूर्त में यही से दुल्हन बलाइन उठेली, 4 बजे उठ के हर काम में फास्ट रहली। अपन सारा काम धाम घर के सर सफाई, अपन शरीर के सफाई कोई के सास ससुर के चाय नाश्ता दे देली और खाना पीना सब बना देली। अब बनौले के बाद पति उनकर कहीं चल गए न। अब चल गए ना, अब का कहली जैसे भगवान जी के चर्चा जैसे शुरू भइल, जैसे भगवान जी के चर्चा शुरू भइल काने में आवाज़ आइल, खिड़की रास्ते अपन का कहली केहू से पूछली ना, जैसली कहली पूछले पर आरोप लगी, केहू न केहू लगी बाधा बने कि न जा। अब उनके अपना के रोकी ना पौली और महादेव जी के शरण में चल गईली। वहाँ गईली तो वहाँ आपस में सब चर्चा करता कि छोटकी लड़किया से कि कहो ये लड्डू के दिए रहल हो, के करा घर से लड्डू ले एलू हो। कहली अरे हो फलाना के घर से ले नहीं जो दुल्हन आयल बाटी। तो लोग कहता कि आई हो दादा, उनकरा घर के तो आज ले केहू भजन कीर्तन सुन ही ना आवेला। तो लगता दुल्हनिया जवन आयल बिया और शिव चर्चा शिव जी के परम भक्ति बा, लगता दुल्हनिया देले बा।
कहली हाँ वह एक दुल्हन बुला के हमके दिली है। तब तक ये दुल्हनियों चर्चा में पहुँच गईली। चर्चा में पहुँच गईली जब भगवान भोले जी के चर्चा भजन होखे लगल। तो यही से कहल जाला, देखिए आप लोगों से बार बार हम रिक्वेस्ट करीला कि गुरु बहिना लोग तो 3 घंटा बैठ के चर्चा भजन कीर्तन करेली। सारा काम के ध्यान ना रखे के चाहे, भक्ति भाव करी तो मन से करी, सारा चीज़ त्याग के भजन कीर्तन करेली। और चर्चा 3 घंटा तक जब तक ख़त्म ना हो जाला प्रसाद बिना ले ना हटे के चाहिए। अरे आप लोगन के तो मोबाइल दो दी, काम करते रहो, नाम लेते रहो, अपन सुनल करी आ ज्ञान के मार्ग अपनाई जा। अब गईली तो वहाँ अपन बैठ के चर्चा सुने लगली। चर्चा बहुत ही सुंदर छिड़ल रहल। अपन खिस्सा कहानी होत रहल, सुनत रहली। तब तक यहाँ उनका पति अइना। जब पति उनका घर में अइला तो सारा घर देखता ना कि फाटक को ठंगावल बा। अम्मा बाबूजी उनका अपन नाश्ता पानी लेके सुतल बा ना। तो कहता ना कि कहो कहाँ दुल्हनिया बाटे लोकत नहीं खे। तो मातारी उनका कहली कि अरे घर में हम सुतल बैठल हो, यहाँ कहाँ जाई हम। तो खोजत आना अवारे पछवारे कहाँ गईली लोकत नहीं खी। तले वह लड़कियाँ फिर जात रही, कहता रे भैया का कुछ खोजता रह। आ तो कुछ हो ना हो, आ तो हम जाना तानी तू का खोजता रह। कहली का जानता रह तो का बताओ ना जानता रू। तो कहली कि अरे भैया तू भौजी के खोजता रह, भौजी चर्चा में गइल बाटी। अब मानो उनकर हक देलोगी गई। अब निराश हो गई, कहले आज तक के घर में के केहू गोड़ निकाल के बाहर ना गई। ई तो हमार नकिए काट दिया। 4 दिन के दुल्हन आके आई इतना नखरा देखावत बा आकि तब लो बिना पूछले उछले चर्चा में निकल गई। दुनिया समाज हमके का कही। अब देखी जब चर्चा भजन से ना जुटब, ज्ञान के बात के ना सुनब, तब उनके ज्ञान कहाँ से मिली कि चर्चा अगर केहू करता तो करे दी, के गलत शब्द के इस्तेमाल ना करे। अब का कहला अइला कहना कि अब हमार जियल बेकार बा। ई चर्चा में गोल बड़ी न अभी महादेव के साथे रहें। अब महादेव देखी इनका केना मदद करीला। अब का कहला जहर ले आके खा लेला। जहर खा के सूती गई न। अब सुतला तो सुतले रह गई न, प्राण निकल गई। अब प्राण निकल गई। अब चर्चा में गोल बड़ी तले यार हल्ला होता कि आई हो दादा। उनका माई गली कहता हे बबुआ कहाँ बाड़ी दुल्हन। तो हिला डोला ताड़ी तो देखो ताड़ी कि प्राणा नाई बहुत मर गई माना। अब सब के जाके लगल हुई चर्चा भजन हुई होता, जा कहता कि कहो आई फलाने बहू तू यहाँ आल बाड़ू, तू तो महाबेकार बाड़ू, तू भजन कीर्तन सुना ताड़ू, तुहार पति जौन है हमार जहर खा के मर गई ना। तोरे घरे दुआरे पर बहुते भीड़ लगल बा। लेकिन बेचारी जब भजन कीर्तन में बैठा तो काने में रुई डारल। काहे खातिर वो एकदम मन ध्यान पूर्वक लगा के भोले जी के कथा सुने और चर्चा कहे। लाख सब कहता कि देखो ना ये बड़ा बेफट बा। अभी ना पूछले आके चर्चा में बैठ गए बा, पति वहाँ मर गए बाटे, कहले पर सुनती नहीं खो। कितना लाख के कुछ कहता और कुछ सुनत ना बड़ी। अब भगवान में लीन बाटी कहता रे कि हे महादेव हम बिना पूछले तो सही गलती कैले बानी आयल बानी, लेकिन हमार रक्षा करे वाला रही बाणी। हे महादेव जी हमरे जीवन के हमरे परिवार के रक्षा करब। अब जब सारा चर्चा खत्म हो गई, दया मंगा गई, प्रसाद ले लियली, ओकरे बाद जब तब तक यहाँ उनका टिकठी उठी सज गई ना तो ही तो जुटी गई ना। अब लोग कान्हे पर उठा लिहल, कहल कि बड़ा कुलच्छिन बा। गाँव गड़ा के सब लोग कहता अरे बड़ा मन बढ़ी बा, एक इतना गम नहीं खे के पति मर गए, चर्चा सुन छोड़ के ना आवती, इतना पहाड़ी पुजेरी भइल बा। अब लेके सब सन घाट पर चल गए लोग, नदी के किनारे ले गए लोग, गंगा किनारे लाश लेके। जब हम टिकठी सजा दिया लोग तले बेचारी घरे आवताड़ी। जब घरे आवताड़ी तो जैसे दुआरे पर ले आवताड़ी
तले ननद सासु सब केहू लगातार गाड़ी फजियत करे कि अरे कुलछनी आके आए 2 दिन के आए हमारे बेटा के खा गई रही हो दादा इ त डायनी बा आ ढोंग करतिया पूजा पाठ करतिया। अरे औरत नाम पर कलंकी बा पति मर गया लेकिन भक्ति भाव ऐसा करतिया कि छोड़ के ना आई। आऊ ते अपन महादेव से के विनती करत रही कि हे महादेव अगर हमारे पूजा में तनिको खोट नहीं खो तो हमरे सुहाग के वापस लौटा दी और प्रसाद लेके अली। सब केहू धिकारता गाँव गड़ा सब केहू टोला मोहल्ला सब केहू उल्टा सीधा बोलता। तो देखी कहला कि भोला जी तो बैठे हैं ऊंचे शिखर पर देखते हैं वो एक ही नज़र से भोला जी के ध्यान सब पर रहला। अब महादेव जी कहतानी कि देखो ना वो शिष्या पर कितना अत्याचार होता वो बेचारी हमार परम भक्त बाड़ी और हमार भक्ति छोड़ के ना गईली। अगर उनके पति के हम ना जियावतानी तो भक्ति से सबके विश्वास उठ जाई अब महादेव के झरझर आंसू गिरता तोले माता पार्वती जी आवतानी और कहतानी कि हे स्वामी आपके चेहरा आज काहे उदास बा मलिन बा। कहले कि आज हमार भक्त बड़ा संकट में बा कुछ समझ में नहीं आवत कि बेचारी ओ बहन हाथ के मेहंदी भी ना छूटल बा गोड़ी में के मेहावर नहीं खे छूटल। अभी 1 हफ्ता भइल बिया भइले और पति जोहर खा के मर गइलन उचल गई है शिव चर्चा में। तो अब सोचा तानी हम कौन उपाय करी कि अगर पति के जिंदा को दी ना तो हमरे पर से सबके विश्वास उठ जाए केहू हमार भजन कीर्तन ना करी। तब माता जी कहनी कि अब काहे के विलम्ब करतानी वो शिष्या के मदद करी न तो मुख न आग्नि दे सब तो ये शरीर जर जाए तब जाके का करो। भोला जी एक क्षण विलम्ब ना कैली और एक बूढ़ा के रूप धारण करके जलपा आई घाट पर आ गई। वही घाट पर तले वो औरत पहुँचल बाड़ी या कहताड़ी कि भैया ए बाबूजी सबे तनी मुँहवा हमके एक बार दिखा दी हमरे पति के मुँह एक बार दिखा दी। अब तो वो हमारे साथ छोड़ के जैते बाणी लेकिन एक बार हम देखल चाहतनी। गाँव गड़ा सबके कहता अरे कुलछनी तो कि ये ना देखे के रहत तो तू चर्चा में से छोड़ के ना होती पति जहर खा के तोहरे वजह से मर गई ना आयाज के यहाँ ढोंग कर रहल बाटी सब के धिक्कार रहल बा। ससुर अलगे को ढकेलता ना गाँव गड़ा अलगे उल्टा पुल्टा बोलता। तब महादेव जी अब 5 फेरा लगी गईला मुँह में आगी धरावे जाता लोग। तब महादेव जी कहने कि अरे काहे ऐसा गलती करता अब तो बेचारी के साथ छूटिए गईल बा आत जरी के खाक हो जाए शरीरिया माटी के दहिया माटी में मिल जाइए अजय दिन सुगना फरार हो जाइए। काहे इतना अत्याचार करता लगन क्यों के बात माने के चाहिए। एक बार वो स्त्री के मुँह देखा दलो उनके पति के। सब गाँव गड़ा लोग कहल कि देखा बुजुर्ग के बात ही माने के चाहिए। अच्छा ये बाबा कहता नहीं तो एक बार देखा दे हल्ला। अब गईली आ उघार के मुँह देखली आ देखले बाद महादेव जी के ध्यान कैली ता महादेव जी स्वयं उनके सामने लौकतानी और कहतानी कि हे बेटी हम तुम्हारे साथ में बाणी भक्ति में बहुते शक्ति होला बेटी तुहार पूछऊ ना बिगड़ी। ये गंगा जी में से 5 अजूरी पानी उठाओ अपने पति के मुँह पर जल अर्पित कर दो। गंगा माई तो शांति के प्रतीक है सारा पाप धुल जाला आदमी के। अब महादेव उनके ज्ञान देतानी नदी में से गईली 5 अजूरी पानी ले आके अपने पति के मुँह पर जैसे गिरावत अड़ी हर हर महादेव की जय हो। तैसे उनका पति टिकठी पर उठ के बैठ जाता ना तो अपने पति के चरण में गिर जाता ड़ी कहताड़ी कि हम गलती तो जरूर कैले बानी कि आप रहनी ना बिना पूछले महादेव जी के शरण में चल गए पूजा पाठ करे चल गए। जब से हम होश संभरले बानी तब से महादेव जी के पूजा करीला आ वहाँ पर हमार विश्वास अटल बा। लाख दुनिया संसार केहू के कुछ कहे जी ज़्यादा भक्ति भाव कहेला ना ओके अक्सर सब कहेला कि बहुते पागल बा।
तो जसमन जान जाए कि सब दुनिया के नज़र में अगर पागल हो गए तो महादेव जी के दर्शन तो जरूर होइबे करी। अब जब टिकठी पर उठ के बैठ गई ना तब सब केहू हक्का बक्का रह गई, सब केहू देखता और कहता कि आई हो दादा सचमुच ही महादेव के भक्ति बा। मर के भी आदमी जीवित कबो ना देखले रहने दी, ना जानी जैसे सपना लगता। अब सब केहू आश्चर्य में पड़ गए, पछताता कि हम कितना हमन के उल्टा सीधा बोलनी। आज ये तो जैसे महासती जी अपन सत्यावती अपने पति के प्राण यमराज के लग से छोड़ा ले ली, और वो से ज़्यादा तो शक्ति इनके में बा कि टिकठी पर से अपने पति के जान वापस लौटा ले ली। भक्ति में कितना शक्ति बा। अब वहाँ से आवताड़ी घरे, जब घरे आवताड़ी तब जनता बाड़ी घर के लोग तो जानत ना बा कि इनको पति जीवित हो गए बाना। सास ननद कहताड़ी कि देखो ना इन्ना घर में से बाई पकड़ के निकलनी है या फिर आ गई घर में, भाग भाग तोरा कहती ना घर में तनिको कुछ हो जगह ना बा। तबले तो सब के कहताड़ी का कहताड़ू आज जौन दुनिया संसार में केहू देखले सुनले ना होई, आज तुम्हार पतोही चमत्कार कोई के देखोले बाड़ी। अरे साक्षात देवी बाड़ी, अपने पति के प्राण वापस ले ली। तुम्हार पुत्र जीवित हो गई ना, तुम्हार पुत्र जीवित हो गए ना। तब देखी बड़ा सुंदर भजन के भाव बा। इतना खुश भैली सिसिया बहिन कि हमारे पति के जान हमार सुहाग बच गई। तो पति पत्नी दोनों जनी घरे आयल बालो तो नहा धो के कितना सुंदर भजन गौले बड़ी महादेव जी के मंदिर में। उजरल जिंदगिया बचवलिए गुरुजी, उजरल जिंदगिया बसवलिए गुरुजी, उजरल जिंदगिया माथे के सिंदूरवा बचवलिए गुरुजी, उजरल जिंदगिया बचवलिए गुरुजी, उजरल जिंदगिया बसवलिए गुरुजी, उजरल जिंदगिया बसवलिए गुरुजी, भगती के रंगवा देखवलिए गुरुजी, भगती के रंगवा देखवलिए गुरुजी, उजरल जिंदगिया बचवलिए गुरुजी, उजरल जिंदगिया सासु ननद के नफरत छोड़वलिए गुरुजी, सासु ननद के नफरत छोड़वलिए गुरुजी, उजरल जिंदगिया बचवलिए गुरुजी, मांगिया के सिंदूरा बचवलिए गुरुजी, मांगलिया के सिंदूरा बचवलिए गुरुजी, उजरल जिंदगिया बचवलिए गुरुजी, उजरल जिंदगिया बसवलिए गुरुजी, मंगनी के रंगवा देखवलिए गुरुजी, भगती के रंगवा देखवलिए गुरुजी, उजरल जिंदगिया बसवलिए गुरुजी, उजरल जिंदगिया टोला महला में विश्वास जगवलिए गुरुजी, टोला महला में विश्वास जगवलिए गुरुजी, भगती के रंगवा देखवलिए गुरुजी, उजरल जिंदगिया बसवलिए गुरुजी, उजरल जिंदगिया बसवलिए गुरुजी। तो देखी कितना सुंदर भजन गौले बाड़ी। जब सब केहू सुनल और माई सुनली कि हमार पुत्र के जौने जीवित हो गए ना, सास सुनली, ननद सुनली, सब केहू आके मंदिर में खड़ा हो गए और महादेव जी के शरण में आए लोग और महादेव जी के शिवलिंग पकड़ के सब जनी अपने गलती के पश्चाताप कर लोग कि हे महादेव जी हमके क्षमा कर दी,
हम ना जाननी कि हमारे घर में साक्षात लक्ष्मी आयल बाड़ी। बहुत कुछ हमन के अपमानित कैनी, घर में से निकाल देली। और आज ही ना रहती तो हमारे पुत्र के जीवन ना बचल रहत, जीवन ना। और आपके भक्ति में कितना शक्ति बा। वही दिन से घर परिवार के सब लोग प्रण कली हल्लो कि हमन के बिना नहले धोले पूजा पाठ कैले आज से कौनो चीज़ मुँह में ना डालल जाई। त सब के भोले जी के गुरु बना लेहल। उनके घर के दिन दशा सुधर गए, सब परिवार खुशहाल होके एकजुट होके रहे लगल। महादेव जी के ऐसन कृपा बरसल। तो जैसे वो शिष्या बहन पर भोले जी के दया भइल, वैसे सब शिष्या बहन पर दया कृपा बनल है। हर हर महादेव, घर घर महादेव। भोलेनाथ की जय, सच्चे दरबार की जय।